Guys, welcome back my YouTube channel. And हमनी यहाँ एखन मोर माँ घरे। तो ओटा लगे मोर माँ येलो कलर के, इटा मोर लगे डांगर दीदी। इदगे है हमर पुटली संध्या, it लगे हमर पुटली जेना हॉस्टल से आ है मोर बेटी। इटा मोर छोट बेटी लगे हॉस्टल से आ है। तो हमनी यहाँ मोर माँ घरे, जे देखा इटा लगे मोर माँ घर। ए देख झन गधा आई गेलै कूद के। मार भातीजा बेटा आरब, के नाम आरब लगे। আর ওদিকে আইন দুই ঝান, এই যে আমার বিশেষ বা এটা হাই বল দে হাই। ওদিকে হিন্দু হাতে বুড়াই উধুয়াই হতে। এটা লাগে हमर घर, এটা লাগে পিছু बाटे के घर। और हमर घर है भीतरे, इधर बनते बेसे ढेर लिखला। अच्छा, हमर घर আর अंधार होया है भीतरे। এই দেখা अंधार होया है, तो मोय लाइट चलाबो। एखान कारेंट है कि नहीं खे? कारेंटे নাই खे। মাঝে গেতা। এই যে ইঞ্জত হয়ে গেলাই। এটা লাগে আমার रूम, मोर এটা बेड रहे आगे, एखान न है, काहे कि एखान में शादी हो गेल। এটা লাগে हमर माঝे के रूम, এটা के अलमारी। और भीतरे भी are একটা रूम है, यहाँ मोर दीदी घुमाल। यहाँ এটা और এটা লাগে टीवी दिए है। और इधर है, ये है हमार डाइनिंग टेबल। এটা লাগে हमार डाइनिंग टेबल। इधर दीदी चा बनाया है। और এটা লাগে हमार मेरी माँ के राई है हमने इधर। আর এটা লাগে গোদাম रूम, এটা তো বেশি দেখাই रूम না হয়, হলো দেখাই দিল। अरे এটা লাগে हमार किचन, हमार आदिवासी घर के छोटा किचन। এটা লাগে चूल्हा एखान बनल है, वैसे এটা में खाना नहीं बनल, हमने एथी में बनल अलमारी में और गैस में। এটা লাগে किचन के अलमीरा, जहाँ यहाँ सामान के रखे के। और ये है এটা छोटा रूम, जैसे कि फालतू की बाकी भी रखे कस्ते। और ये বাইরে है, এদিকে कपड़ा घसल रहे, चेतरा सेतरा रखल है। जे देखा এটা कोला गाछ लगे बाड़ी रहे आगे, खान तो भाঙা ভাঙা के ठीक कर दिली। এদিকে দিদি বানা है আর একটা ঘর, নতুন ঘর এদিকে বানাল है चूल्हा घर। তবে এইদিকে বানাতেন তো এইদিকে দেখা সিল তিল পানি সানি सब है, এদিকে रेडी कराতেন, फिलहाल नहीं होए पूरा। और इतने टा हमनी के घर देखा लो मैं तोहनी के। तो इतने टा हमनी के घर देखा के रहा मैं देखा लो तोहनी के। तो दीदी चा बनाते, दीदी के चा खा। मैं दी हाय बोल दे, हाय बोल दी। का बनाते छे बोल? लाल चा बनात हो। मोर बहिन मन मोर घर आहे तो लाल चा बनात हो। गाखिर चा समय में खाए लगे, एखन खाले गैस हो जाई, ओइ लगी लाल चाय बना देत हो। तो गाइस, इटा लगे मोर डांगर दीदी, এটা मोर डांगर दीदी लागे, हमनी घर के सबसे डांगर रहे बोले गेले। আর इके सामने तो আর तीन जन रही, तो एक जन तो बेसे फिलहाल नहीं है हमर माঝे, मोर से जन डांगरटा। तो दीदी से जन छोटा हुआ है, एखन दूसरा गांव में है। तो उखे हमनी जाए टाइम में ढुकबो मन के घर है, तो मैं मन के घर में तो निके पीछे देखाम। तो गाइस, एखन हिया इतने टा मैं तो निके हुआ दीदी घर जाके देखाम। तो से रास्ते बाय बाय एखन तक फिलहाल। बाय नी तो गाइस, मैं वीडियो इटे ओन्नी के ऐसा हमार वीडियो चलत रहो। तो ये देखा हमनी के लचकुड़ बाबा खात है चा, बहुत दिन के बाद आज फांसा टाइम हमार घर है। এটা লাগে हमर मागदली, ये तो पाए को ना बस पाए गरा खाए के टाके देखे लागे। तो कैसे खान मह चा पियम, तो से रास्ते অলপ देरी हॉल कर। तो गाइस, हम लोग नहीं, हमनी गाइस एखन माँ घर से निकल के और हमनी एखन पाथर में पहुंच गेली। ढेर दूर आई गेली, भागोर लगा तो बहुत जोर चाहे रे जान घुरती। আর ওদিকে ভোলা है মোর পিছু পাটে মোর ভাতিজা, আর ওদিকে বুড়ি আরো বিশেষ হ্যাঁ। এই যে যাতে এটা বিশেষ লাগে, এটা বুড়ি লাগে। विशेष कर वैसा बहुत भागो रह जाए, राइते नहीं घुमाई रहे और वैसा नहीं दिन गोटा घूरती है। मोर खुशी के रास्ते माँ घर आई गेली। एखन विशेष के बहुत घूम लागत है और विशेष के आँखी छोटे छोटे जे भागो रह जाते। एखन जाके सीधा घुमाम बोलत है गाइस। तो गाइस, एखन हमनी चाहे जाती घर, तो हमने एखन पहुँची बस्ती, बस्ती में पहुँच गेली और एखन हमने घर जाती। और घर जाके एखन অলপ গাইলো मिली, गारंटी नहीं गाइलो मिले पारी। तो से रास्ते मैं तो के घर जाके देखा मगे गिरिया बन का पारबन। ठीक है, तो गाइस, मैं तो के घरे लोग। गाइस, मैं घर पहुँच गेलो और सुनो के गिरिया थे, दरजा में खड़ा उठ के मगे गिरिया थे। मैं फदरे के निकलल आदमी खाना हो। गाइस, गिरिया तो गाइस, होई आज के फांस होली आज हेती यहाँ से खत्म। Bye bye.